जोहार सबाई को गुड मर्निंग और एदिके फजरे गाछ दिके आसिगिले और आज के बतरटा एकदम डावरिया करिए ठंडा ठंडाई लागছে और एदिके এই যে মাছরি লইতে আসি আমার ভাই জাল মারি के পুকুর से और खाबार आदमी तो तीन जन है इतनाटा माछली लिया नहीं है सांझ फजिर खाते लागे के और बिक्रियो कर लगे मैंने पाथा दिके डांगर पुकुरी तो मेसिन लगा रे जितले आटा तो नहीं पारले आज के जे जेमन मारे हैं मछली और जितनाटा लेके आसी है এদিকে দালার কপিটা বানাই তার এখন ফজিরকে ভাত এসে হবে কাছে लेकर पैसा भिजी जाए आज गरम है यहाँ राखी के सुखा है फजिर के खाना साना खाए के बासन बर्तन धुई धुआ के काम के आदाय करके माछलीटाके साफा कर ले साफा उपा करके काटी कुटा के और एखन हल्दी निमक दे के साने ही এইদিকে গহরিটাকে ভাগিয়া দে রিহি বুঝতেলে তো গহরিটা বেমার সে মরি গেলে তখন ইয়াকে জিহে তুপাই দিবেকে বেজি দবাই করা হলে ফলো নাই বাঁচলে আর ছোট সে ডাঙ্গর করলে আর যে বিক্রি করবার সময়টা বেমার পাইকে মরি গেলে কিतना খারাপ লাগে এরকম মরি গেলে সে ঢেরে ডাঙ্গরে হয়ে যায় রে अरे मटो काके तो रहा दी तेरी हम तो दी तेरी ऊपर गई अंगना हमरा जोगार करी आछियो गोटा मर गेले के हरा माटी देके आसली एखन गासा देके दुखते लगे घर गा दुके डुक जा हां ससान चासी न हैं कामटा 10 दिन में হবে तो हमरा घर आसी गेले गोटे मर गेले के तो हाथे तो पाइले बेजी दवाई करी हलो ना देखले मर गेले भाग्य এই দিয়ে ঘর আসলি আসিকে যে মাছলিটাকে সানি রাখি দিই তো এটাকে এখন ফ্রাই করে দেব আর ফ্রাই করাটাই 12 বাজা খাবে না আর এখন বিলাতি নাই কেন তো ওইসে বিলাতি সানজে আনবে তো আর বিলাতির সঙ্গে বানাবো ফ্রাই করে রাখি দেব এই যে মাছটা হয়ে গেলে মাছ ফ্রাই করা হয়ে গেলে আর এখন 12টা বাজবার হলে के तो और खाना साना दीते लगबे के मैंने फजीर के काम करते ले हमार पाकघर के 10 बाजी जाइला 10 साढ़े 10 रकम में होइला तो सारा दिन बटाबटी करे आर पीछे 12 बजा के दिके भात तो থাকে मैंने फजरे सब्जीटा खत्म हो जाए सब्जी उब्जी बनाते लगे और बनाई बुने के दीते लगे और दिनटा गोटा मैंने हमारे एकदम काम करते ले पार हो जाइला और घर के काम न कखन आदाय होबे के कखन दिन तो नहीं आदाय होला एरकम की न थाल बाटी धु भात खा बासन धु ओगुলাই काम থাকেলা और एखन पीछे बेला हले कापड़ सिलाई शिखते आसबे तार पीछे आरो केउ कपड़ा उपड़ा सिलाते दे थके ओगुलाई सिलासिली करते हइला तार एरकमই करके दिनटा पार हो जाला और थोड़ा देरी पीछे তোদের সঙ্গে মিলছি সবাইকে গুড ইভিনিং আর দিনে সারা দিন ভিডিও করি আর ভিডিও করা নাই হলে কে করতে আসি গেলে কিষণ সে কাপড়া সিলালি তার কাছে ভিডিও করতে নাই পারলি আর এখন এই যে ভিডিওটা স্টার্ট করি এখন সানকে খানা পিনা বানাতে লাগে আর আজকে বোতলটা একদম ডাউরিয়া করে ঠান্ডা লাগছে দিয়ে চাদর উড়ি লেই আর এইদিকে এই যে আলু কাটতে হিনি अपन सांजे सब्जी बनाबो और आज के बृहस्पति रहते दिके सब्जी लेके आसी बाजार कर जानिए एक बिलाती तो 12 बजा मछली फ्राई करके राखी गोटा एकदम बिलाती संगे बनाबो और এইদিকে যে ডাঙ্গদি लेके आसी है और तिता करला और कुंदरी आनी है दिले बाजार करके आनी है और इतना सब्जी के दाम की बोलबी रो दाम हलो की करबी खाते तो लागबे की कंधा माधुम मारो सांज के खाना बनाते लाग जाबो এইদিকে এই যে বিলাতি ভাজি দিই भात भात पानी जगह एदिके आलू बिलाती काटी और एदिके जे माछलिगुलो एखन दिए দিব और फ्राई कर खाते लगे जे बड़ बड़ माछलिगुलो दिए दी और माँ तो काम जाइला तो आके बना बनी करते नहीं दिला हम ये बनाइला और हमके बना बनी करते बहुत ही भालो लगे एकदम करी करी के आदत हो जाए ना बनाते ठीक ही लगे काको मैंने काको खराब लगते पारे बनाते मैंने हमके खराब नहीं लगेला बनाते दीदी एकदम बना ही
আর কটা রকম মাছলি রাখি দিই, এটা এরকম ফ্রাই করে খাতে লাগবে। আগে দিদি রহে তো আমরা দুজন মিলি বাটিকে করতে রही, এখন উনাইকে তার হামকে করতে লাগেলা, তাই দিয়ে করতে আহি। এদিকে বিলাতি আলু একদিন তো বানা দিয়ে ওরে মাছলি মাংস মাই খেলা, যাতে বিলাতি আলু বানা দিচ্ছি হয়ে গেলে বানা। আর এদিকে ভাত বানা হয়ে গেলে, সবজি হয়ে গেলে, গোটা মাছলি ফ্রাই করে রাখা হয়। তো বিচারে এদিকে যে মাছলি সবজি বানাই, মাছলি ফ্রাই, এদিকে ভাত আর আলু আলু বিলাতিকে সবজি এটাই। তো ভাত সবজি বানা হয়ে গেলে কে এখন সবাইকে আসলে খানা পিনা খাবো আর ঘুমাবো। তো রাধি ভাত সাথ খাবো আর ঘুমাও। সবাই কইকে গুড নাইট। আজকের ভিডিওটা আপনার টাইমে সমাপ্ত করছি। আর ভিডিওটা देखी যদি ভালো লাগে তো লাইক शेयर सब्सक्राइब कर दीबी। और केउ যদি फेसबुक में देखी तो हमार पेजटा फॉलो कर दीबी। बाय बाय।